गुज़िरियल साल जे कैलेंडर जूं सभई तारीख़ूं केॾियूं न बेकार हुयूं ऐं गुज़िरियल साल जे कैलेंडर जी तारीख़ुनि मथां ओसीड़े जी आड़ में ज़रब जूं लकीरूं चढ़ी वयूं। काश हिन साल का अहिड़ी तारीख़ हुजे जंहिंमें सिर्फ़ तूं ई तूं हुजी। ऐं काश ही साल पंहिंजे खोड़ सारियुनि मुहबतुनि जो हुजे, पंहिंजे खोड़ सारियुनि चाहतुनि जो हुजे। हिन साल जी इब्तिदा में माण्हुनि रब करीम खां घणो ई कुझु घुरियो हूंदो, पर आउं हिन भेरे बि सिर्फ़ु तुंहिंजो उहो साॻियो ई साथ घुरां थो। उहो साॻियो ई साथ हिन भेरे हिन साल बि काश पंहिंजूं मुहबतूं चाहतूं कुर्बतूं क़ाइमु हुजनि। पंहिंजूं कुर्बतूं ऐं चाहतूं साॻियूं कीअं रहंदियूं? साॻियूं तॾहिं रहंदियूं जॾहिं तुंहिंजी ऐं मुंहिंजी दिलि साॻी हूंदी। ऐं दिलि साॻी तॾहिं थींदी जॾहिं पाण गॾिबासीं, जॾहिं पाण हिकु थींदासीं। हिन साल पंहिंजी हयातीअ जो, पंहिंजी ज़िंदगीअ जो 365 ॾींहंनि वारो साल काटू थी वियो। यादि रखजांइ, ज़िंदगीअ मां सेकंड खुटा, मिंट खुटा, कलाक खुटा, पहर खुटा, ॾींहं खुटा, हफ़्ता खुटा, महीना खुटा, साल बि खुटी वियो। शाल हिन नए साल में पंहिंजूं चाहतूं मुहबतूं ऐं कुर्बतूं क़ाइमु हुजनि। तोखे नए साल जी मुबारक ऐं तोसां गॾु सॼे जग जहान खे नए साल जी मुबारक ऐं सॼे जग जहान जे लाइ हिकिड़ी दुआ दिलि सां। अलाह करे कंहिंजी अखियुनि में के नीर न अचनि, अलाह करे कंहिंजे जीअ खे के झीर न अचनि, अलाह करे हेल खे विछोड़ा न अचनि, अलाह करे हेल कंहिंखे तोहफ़े में कारा जोड़ा न अचनि, अलाह करे हेल कंहिंजे अखियुनि में पाणी न हुजे, अलाह करे हेल वरी कंहिंजी महबूब खां मोकिलाणी न हुजे, अलाह करे हेल असांजी हर आस पूरी थिए, अलाह करे कॾहिं पंहिंजनि खां न दूरी थिए, अलाह करे कंहिं वटि न का मजबूरी थिए, अलाह करे असां वटि जमाला हुजनि, असां वटि ख़ुशियुनि जा ख़ज़ाना हुजनि। नए साल जूं नयूं ख़ुशियूं शाल सभिनी सिंधवासियुनि जी झोल भरिनि। शाल सभई सिंधवासी आबाद शाद हुजनि।